आज गलिए गुचिए अरिए अरिएठे जैसे अलो सगरो बुलबुल के आज खैलियो दिन भर। आ गेलियो विकास सर ही अबरी आज पार्टी को एतवार के रखलियो सब जगह पार्टी 3-4 गांव में दिन से पार्टी उटी नहीं होल। आज रखल गेल डेट कि हर गांव में पार्टी, जहाँ जहाँ हमार टीचर रखू रेड रोज पब्लिक स्कूल के सबके घरे जाके आज पार्टी के प्रोग्राम है। कल्याणी मिस के बाद फिर आ गेलियो विकास सर ही। देखो विकास सर अंदर विकास सर के मैडम जो है बना रखू चाय हुए। काजल मिस के घरे एलियो, सब कहले कि सबके घर में जाके आज कहीं नाश्ता कहीं चाय कहीं भोजन करना है। देखो अर्चना के यहाँ लोगों को जैसे बतुहारे मार लियो तो वैसे स्वागत हो रहा। चलिए बहुत बहुत धन्यवाद। आज पिकनिक पार्टी है, ये पिकनिक रविवार, पिकनिक संडे। तो देख लीजिए की हाल है। देखिए अभी आइए रहा है, अभी चाय आ गया। कल्याणी मिसिंग देखो शुरू हो गलो दोपहर के भोजन। लोग के देखो सब लगा लखो। एन्ने देखो सलाद, अभी इन्हें खाना अभी दे रहे, रंग बिरंगा सलाद। ओकर बाद एने पापड़ सब्जी, तो सबसे ज्यादा स्वादिष्ट सब्जी मिल गलो डुमरी में दूध। दूध के बाद आज के पिकनिक रविवार बाद समाप्त करबो। लास्ट के बाद घर जाना। देखो बैठ के दूध। पिकनिक रविवार अब समाप्त हो गलो। मंदिर के दर्शन के बाद आज के पिकनिक रविवार पूरा। धन्यवाद।